सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्य सचिव आमिर सुबहानी कहलका हे कि कोई भी सूरत में गड़बड़ी बर्दाश्त न कैल जाए। दोसरा दने बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि उपद्रवी के पहचान करके कैल जाए सख्त कार्रवाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दुनिया के सबला लोकप्रिय नेता में हथन सबला अगाड़ी। इसरो कैलक यूजवेल लॉन्च व्हीलर के सफल परीक्षण। हिसुआ में गृह मंत्री अमित शाह महागठबंधन के सुनौलन खरी खोटा। दंगाई सभे के उल्टी लटका के सीधा करे के बात भी कहलका। मगही उत्थान परिषद मसौढ़ी पटना चौथा मगही कवि गोष्ठी के आयोजक राम जानकी उत्सव हॉल मसौढ़ी में कैलक। देहाती पुस्तकालय सोनभद्र में कैल गेल मगही महोत्सव के आयोजन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सीबीआई के हीरक जयंती समारोह के आज करतन उद्घाटन। कुनो उद्यान से नामीबिया से लावल गल एगो चीता भाग के खेत में चल गेलक। गंडक नदी में 5 आदमी डूब गेलन, जेकरा में 3 आदमी के हो गेल मौत। ब्रिटेन के सरकारी दफ्तर में मुफ्त में देल जायत महाराजा के फोटो। पाम संडे के पोप फ्रांसिस वेटिकन में करलन प्रार्थना। अमेरिका के एगो बार में फायरिंग में 3 आदमी के है मौत के खबर। फाल्गु के रबर डैम आखिरकार हाथी के दांत साबित हो गेलक। पिंडदानी सभे पानी खरीद के कर रहलन है पिंडदान। चाकन बाजार में दूसरा दिन भी एकदम रहल सुन सनाटा। मऊ में पिकअप से भेटायल 77 लीटर दारू। डुमरिया में 8 लाख के अफीम के साथे एगो युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। गुरारू के खेखड़ा में आग लगे से 4 एकड़ में लगल गेहूं के फसल जल के हो गेल राख। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में राजस्थान हैदराबाद के तब बंगलुरु मुंबई के हरा दिलक। पहिलका टी20 में श्रीलंका न्यूजीलैंड के सुपर ओवर में दिलक हार। मैक्स वेस्टापोप जितलन F1 ऑस्ट्रेलियाई Grand Prix. Madrid Spain master खताब सिद्धू 9 मिनट में हार गेलन। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।